हाय गाइस। कहाँ से रहो भैया? मैं गरियाबंद जिला से। तो संगवारी हो, भैया गरियाबंद जिला से आए हे, वह लक्ष्मण झूला अउ भगवान राम जी के दर्शन करे बर संगवारी हो। लेकिन अभी तो फिलहाल मंदिर बंद हे संगवारी हो, त जैसे ही मंदिर खुलही ओकर बाद हमन दर्शन करे जाबो, त आप मन ला दिखाबो भी संगवारी हो। आरती दीदी ल संगवारी हो, ए मेर गुपचुप खाए ला आहे अकेला अकेला, हमन ला छोड़ दे संगवारी। देख सकत हो, एकर साथ कोई नहीं है हमर ग्रुप के, ये अकेला छे, कोनो खवाए ल मत लगे कहिके। देख ले, देख ले। अरे, ये तो बेचैया है, गाय हक बेचैया। खा लो, खा लो, कहा। कतना ठन देथा दीदी? ये 10 के चार ठन। बस? हमार क्षेत्र में 10 के आठ। जोहार संगवारी हो, मैं हरौं मोना। त आज के मोर ब्लॉग में आप सबके स्वागत है संगवारी हो। त हमन ह अपन अगले टूर में आ गे हमन संगवारी हो। त ए हरय राजिम, राजिम के राजिम लोचन मंदिर। त देख सकत हो संगवारी हो, अभी तो हमन ह जस्ट उतर के मैं मोर पति आए हवन, अउ एदे मोर ननद मन तक उतर गए संगवारी हो। देख सकत हो कतना हीरोइन का दिखत नहीं मोर ननद ह। त संगवारी हो, दूसरा जगह गे हन त हमन ला खाए पिए के सामान मिलिस हे, लेकिन ये जो, का बोलथे, गन्ना जूस है, वो नहीं मिलिस हे संगवारी हो। यहाँ पे गन्ना रस सेवय, अउ देख सकत हो वो साइड कतना अच्छा नजारा है संगवारी हो। मैं ऊपर जाके दिखाहूँ, मोला दे मा जाए के बहुत मन होवत हे। अभी जाबो आगे आगे। त संगवारी हो, देख सकत हव, आते ही आई दे गुपचुप खात हे हमर देवर हा, हमला नहीं बुलावत हे। देख सकत हो संगवारी हो, देख सकत हो, वो देखो घूर जाई तो खाना दीदी के। हाओ। हमन आके खाबो। त संगवारी हो, हमन ऊपर जात हन, आए के बाद हमन गुपचुप खाबो। त देख सकत हो संगवारी हो, बहुत झन हेवय, जे हा अभी मेकअप नहीं करे, त बस में हवय। हमन तो आगे हन, काबर हमन अइसने सुंदर हन बिना मेकअप के। यो देख सकत हो, यहाँ पे भी बहुत सारे स्टॉल लगे हैं, दीदी मन के प्रसाद देवत हवय। अउ ये दे डमरू है संगवारी हो, देख सकत हो शिव जी के डमरू। ए रे। देख सकत हो संगवारी हो, बहुत सारा मंगलसूत्र के वैरायटी है, चैन के वैरायटी है, यहाँ दे माला वाला है, ये दे प्रसाद है, ये दे चिकी बार संगवारी हो, देख सकत हो यहाँ पे तीन चार प्रकार के चिकी बार है। क्षमा दीदी का देखत हो संगवारी हो? तो ते का देखत हो दीदी? यही ना? त देख सकत हो संगवारी हो, एकदम स्पेशल टाइप के फैन आए हवय। एदे, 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 एदे संगवारी हो, देख सकत हो, हाथ से चले वाला फैन, गर्मी के दिन बर बहुत अच्छा हवय। त पता नहीं संगवारी हो, हमन का डिस्कशन करत हवय। त पति देख सकत हो संगवारी हो, यहाँ पे कितना सुंदर है, एदे, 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 इतना मस्त दिखत है शिवलिंग। चल, चलो, तरफ लाओ। चल। त संगवारी हो, अभी तो हमन जात हन लक्ष्मण झूला के तरफ, त आगे हमन ह आप मन ला वीडियो में दिखाबो कि हमन ह एती के एरिया जो है वो कैसे हवय। पिल्लू। अरे छोटे से पिल्लू है। त संगवारी हो, देख सकत हो, हमन ह लक्ष्मण झूला में जात हवन। ए रे, धर तो जी। पता, छोटू कतका काम करे हे? कति हरा छोटू? का नाम है? सोनू नाम है। कते कर? त संगवारी हो, देख सकत हो, शारदा दीदी हा अपने अपन वीडियो बनावत जात हे, हमर मन के फोटो नहीं लेवत हे। ए हरे संगवारी हो, हमर शारदा दीदी टीम के सबसे समझदार दीदी हरे संगवारी हो। त देख सकत हो संगवारी हो, मैं लक्ष्मण झूला में तो चढ़ गए हवं। एदे हमर भांचा अउ देवर बाबू मन आवत हवय। गुपचुप खा के आवत संगवारी हो दे। काबर के पैसा खाए भाई? हमर मामी हम लोग कुछ नहीं खवाए। चला, आते ही हमन हा एला गुपचुप खवाबो संगवारी हो। साइड से चला अपन। हाओ। त संगवारी हो, हमला चाइनीज खाए के मन बहुत दिन से होवत हे। अतना जगह घूम गए संगवारी, हमला चाइनीज आइटम नहीं मिले, त यहाँ नीचे आके ही हमन चाइनीज खाबो। यहाँ के जो व्यू है, तो सुंदर दिखत हे। यहाँ हमन फोटो खिंचाबो, बहुत अच्छा है। देख सकत हो, वहाँ पे एक अउ ब्रिज बने हे संगवारी हो। माघी पुन्नी। त संगवारी हो, हमन अभी अभी डिसाइड करत हन कि हमन माघ पूर्णिमा म यहाँ के जो मेला लगथे, वहाँ हमन अउ आबो कहिके। त मोर पति देव मोर लाहिच हे। नवा लाबो। अरे नहीं ला, घर के माई लोग ला लाना है, लाबो, भैया, घर आही, आही, लाही, लाही। नहीं लाना है, नहीं लाना है। त संगवारी हो, देख सकत हा, हाँ, अभी फिक्स नहीं है, बजट अभी जैसे एकदम लो चलो। कितना सुंदर नजारा संगवारी हो, देख सकत हा। दे मेर मैं फोटो खिंचाहूँ संगवारी हो, आते ही रिटर्न। नीचे वाला। लगत रहिसे कि हमन ला टॉप में चढ़ना है कहिके, लेकिन वो नो है संगवारी हो, ब्रिज के ब्यूटी बढ़ाए के लिए हरय। हमन हा यहाँ पे एक आगे टापू है संगवारी हो, वहाँ जावत हमन, कोई भगवान है, ओकर दर्शन करे बर। त ए दे, ए बेचारा है, यहाँ कूदहूँ कहिके देखत हे, लेकिन ये इसने कहात बसे नहीं कूदाय। ए दे, हंस दीच। तो वहाँ से तो मंदिर दिखत हवय, मैं पास में जाकर दिखाऊँ। अउ ओ साइड देख सकत हो संगवारी हो, राम मंदिर है, ओती भी हमन जाबो। अभी मंदिर है थोड़ा बंद हो गए, भगवान सोवत हवय। कैसे भाई? बांध ले मोला अपन अचरा के कोर गोरी, साथी तोर नाव करे हंव जिनगी ला मोर, तैं मोर चंदा रानी मैं तोर चकोर। संगवारी हो, मैं आप मन ला बताए रहे हूँ कि एक मंदिर हे जो ह टापू के बीच में करके, तो हमन ह वहाँ तक पहुँच गए संगवारी हो। तो वहाँ के जो व्यू हे, वो मैं आप मन ला दिखावत हूँ कि कैसे हवय। आप मन ला वो जगह दिखावत हूँ संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, ये ब्रिज से होते हुए हमन आए हन, तो भैया मन आवत हवय, दीदी मन यहाँ पे बैठे। तो संगवारी हो, देख सकत हो, ये पूरा नदी के बीच में हे टापू, जेमा मंदिर हेवय, कभी नहीं सूखने वाला मंदिर हरे संगवारी हो, बहुत मान्यता हवय ए मंदिर के। मैं यहाँ तो फर्स्ट बार आवत हूँ संगवारी हो, आप मन यहाँ आए हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू, अउ यदि नहीं आए होहू तो एक बार आके जरूर दर्शन करहू संगवारी हो, काबर कि यहाँ के जो प्लेस है देख सकत हो कितना सुंदर हेवय, एकदम ब्यूटी। के नाम है कुलेश्वर महादेव मंदिर। त आप मन ला दिखावत हूँ संगवारी हो मैं हा। त संगवारी हो देख सकत हो यहाँ पे बैनर लगे हे जूता चप्पल निकाले के, त हमन यहीं से ही जूता चप्पल निकाल के अंदर जाबो संगवारी हो। त देख सकत हो कितना टूरिस्ट आए हवय देखे बर, अउ भगवान के दर्शन करे बर संगवारी हो। ते भी हमू मन जावत हवन। त देख सकत हो संगवारी हो, नंदी महाराज के कितना बड़े प्रतिमा हवे। मतलब यहाँ से ओम नमः शिवाय करके भगवान शिव के बहुत ही बड़े शिवलिंग है संगवारी हो अंदर में। त संगवारी हो, बाहर के व्यू कुछ इस प्रकार है, देख सकत हो आप मन ह। यहाँ ब्रिज से होते हुए आना है संगवारी हो, देख सकत हो। कितना सुंदर। त एती मोर मोटू यहाँ पे खड़े हे संगवारी हो, एकदम मस्त फॉर्मल लुक में। अच्छा लगिस हे। ओकर बाद हमन ह अभी मंदिर के दर्शन थोड़ा टाइम में चारों तरफ ऐसे देख लेथन का का चीज हे। पहले अच्छा लगत हवा भी है। ये मोला लगत हे कि पहली बार आए हव, त अभी बाढ़ आथे तो कोई नहीं बस पानी ज्यादा, बहुत ही अच्छा। चलो अब बाकी सब ऐसे ही घूम के देखो। अउ मोला लगथे संगवारी हो कि यहाँ बार बार सूखा पड़थे, काबर कि देख सकत हो नदी के बीच में यहाँ दे हैंड पंप हेवय जो अभी सूख गे हवय, अउ यहाँ नीचे भी दीदी मन के एदे नारियल वाले दुकान लगे हे संगवारी हो, तो देख सकत हो बाहर के नजारा ला एदे। त संगवारी हो देख सकत हो यहाँ बहुत ही बड़े पीपल के पेड़ हेवय, ओकर वजह से यहाँ के जो वातावरण है वो बहुत ही शांतिपूर्ण और एकदम ठंडा है संगवारी हो। यहाँ पे एक अउ शिवलिंग बने हे संगवारी हो, देख सकत हो। त ये भैया वो ब्लॉगर है संगवारी हो। त देख सकत हो संगवारी हो, ये भैया के शूटिंग तो अभी चलत हवय, ब्लॉग बनई हा, कतना स्लो में बनावत हे संगवारी हो। सिनेमैटिक शॉट बोले जाथे ओला। त संगवारी हो, एला तो हमन ह पोरा के दिन हमर घर के जो लइका रहिथे, ओमन ह खेल के तोड़ फोड़ देथे, लेकिन यहाँ पे सजाए के लिए इस्तेमाल करे गे संगवारी हो। तो यहाँ पे पेयजल के लिए, पेयजल आपूर्ति के लिए टंकी है संगवारी हो। पानी पिए हो? ए हा पूरा मुंह धो के आए हवय, एकर पूरा पाउडर क्रीम धोआ गे हे। त संगवारी हो, वैसे भैया सुंदर हवय, पाउडर क्रीम लगाए के जरूरत नहीं है। त संगवारी हो, अभी हमन ह मंदिर के अंदर जाने वाला हमन। यहाँ एक रेलिंग बने हे संगवारी हो, यहाँ पे भगवान के नाम भी लिखाए हवय कि श्री कुलेश्वर नाथ मंदिर, अउ ए ओकर जाए के रास्ता है संगवारी हो। नारियल नहीं लेस? अंदर में। त संगवारी हो, पहली मैं चेक कर लेता हूँ कि अंदर में कैमरा मना है कि नहीं मना है, ओकर बाद जाके मैं शूट करूँ। ये तबला बजाए के ऑटोमेटिक मशीन है संगवारी हो। ऐसे नीचे से संगवारी हो, नहीं संगवारी हो। मन सब हरे अपना पड़े। एदे मोर पति देव बतावत हे कहाँ कहाँ भगवान राम जी के चरण पड़े हवय ओला पूरा ऑल इंडिया में। चलो। त संगवारी हो, हमन ह थोड़ा आगे निकलत हवन अब, हमन तो दर्शन कर डले हन। आगे के जो मंदिर हेवय ओकर ओपनिंग टाइम तो हमन नहीं पता है संगवारी हो, काबर हमन यहाँ दोनों पहली बार आवत हवन, त जाके पता करबो। यदि अभी ओपनिंग टाइम होही संगवारी हो, त वहाँ भी जाके दर्शन करबो। त संगवारी हो देख सकत हव, ए ह ले हवय कमल फूल, श्वेत कमल। ये तो ग्रीन कलर के दिखत हे संगवारी हो, कितना सुंदर पुष्प हे भैया, एकरे में फोटो लेवत हवय। त दामिनी मैडम के पोज ला देख सकत हव संगवारी हो, कितना ब्यूटीफुल दिखत हवय ए ह। कौन गाँव के हरस वो? कौन गाँव के हस? त संगवारी हो, ए कातलबोड़ के हरय। का सरनेम लिखथस वो? त संगवारी हो, ए दामिनी डेरे, एकर बर हमन लड़का खोजत हवन। सगा होही त बताहू संगवारी हो। बनाए हमन वीडियो, हमन ह खिंचवाए हवन फोटो। त ए दीदी हमर बहुत ही सुंदर सुंदर फोटो ले हे संगवारी हो, बहुत बहुत शुक्रिया दामिनी जी आपका। त संगवारी हो, हमन दर्शन कर डले हन। अब फिर से हमन ह राम झूला में आगे हवन। राम झूला के जो, सॉरी, लक्ष्मण झूला के जो ब्रिज हे, वो आगे हवन। त संगवारी हो, तो बेचारा हा कूदहूं कहिके चढ़े रहिस हे, त हमन बचाए हन ओला। त ओला खुश करे बर हमर देवर बाबू अउ भांचा ह ओकर संग बातचीत करत हे संगवारी हो। ओ समझावत हे, सुसाइड करना बहुत बड़े पाप हे, अपराध हे कहिके। अगर कूदे बर चढ़े रहिस हवय, त बेचारा मन, ए मन ह समझावत हे कि आत्महत्या करना बुजदिली के काम हे कहिके। त भाई, दोबारा वइसना गलती मत चढ़ भाई, मत चढ़। तोला का चाहिए बता, तोला का चाहिए, का चाहिए? कैमरा में बोल, समझ जाही। हाँ, त मोर बहिनी समझ जा, कोन ला कहाथे, समझ गे वइसे। ओ, तोर याद म कतका बेचारा करिया हो गे, सुखा गे, एकदम सूख के कांटा हो गे। त संगवारी हो, अभी अभी बेचारा बर अच्छा से गाना लगे रहिस हवय। लक्ष्मण झूला हे, ओहा लोहा से, बहुत ही मजबूत, भारी लोहा से बने हुए ब्रिज हरे। ए दे कुछ लेके आए हवय, मीठा चीज नहीं खाऊं कहिथे, मीठा एला अच्छा लगत, तइसे लगथे खावत हे। का हरे जी? नहीं गाँव। त संगवारी हो, हमन ला हे खाए से मतलब, का हरे हमन तो नहीं जाना, लेकिन महूँ खाहूँ अभी। यहाँ पे राम मंदिर के बहुत ही भव्य प्रतिमा बने, हमन वहाँ पास आगे हवन। देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे राम भगवान के बहुत ही सुंदर बड़े से मूरत हवय। यहाँ ये पूरा गार्डनिंग एरिया है संगवारी, यहाँ पे रोज खिले हुए हैं, कितना छोटे छोटे, छोटे छोटे, देख सकते हो। ये दे, ये दे मोर पति देव मोला फूल दे संगवारी हो। और ये हरे लक्ष्मण झूला, ये देखो कुछ बने हुए संगवारी हो सामने में ही। तो मोर पति देव देख ले कैसे पोज दे दे खड़े हुए हैं संगवारी हो वहाँ पे। त यहाँ बहुत मुंगेसा फरे संगवारी हो। तो अभी तो हमन हा भगवान जी के मंदिर के दर्शन कर डले हन। मोर पति देव मोला दो ठो फूल भी दे डले हवय। तो यहाँ पे भैया मन आए हवय जो बाहर से हवय संगवारी हो, वो मन हा अभी अभी हमर चैनल के नाम पूछिस हवय कि कौन सा चैनल हरय करके। देख सकत हो, अपन मोबाइल ला भी दे हवय कि हमर चैनल के नाम सर्च करना है करके। आपो मन देख ला संगवारी हो हमर चैनल के नाम ला। मैं हूँ मोना ब्लॉग और गुलशन गेंदे ब्लॉग, हम दोनों के कॉर्बोरेट वीडियो डलथे संगवारी हो। त यहाँ के वीडियो भी अभी हमन हा जैसे ही घर जाबो वहाँ, ओकर बाद ये वीडियो ला डालबो संगवारी हो एडिट करके। त अपन जरूर देखहू, भगवान राम जी के यहाँ पे मंदिर हवय संगवारी हो। यहाँ हमन हा तो दर्शन नहीं कर पायन भगवान जी के, लेकिन जितना भी कैप्चर करे के रिहिस हवय, हमन हा कर डले हन। आप मन ला दिखाए भी हन कि जो पत्थर हे, राम सेतु के पत्थर हे संगवारी हो, ओकर भी दर्शन आप मन ला कराए हवन। और वहाँ पे एक शिवलिंग हे संगवारी हो, ज्योतिर्लिंग शिवलिंग, ओकर दर्शन भी आप मन हा करे हो। त देख सकत हो संगवारी हो, भैया मन आ गे हवय जो अपन मोबाइल ला दे हवय। हाय गाइस। कहाँ से रहो भैया? मैं गरियाबंद जिला से हूँ। तो संगवारी हो, भैया गरियाबंद जिला से आए हवय लक्ष्मण झूला अउ भगवान राम जी के दर्शन करे बर संगवारी हो। लेकिन अभी तो फिलहाल मंदिर बंद है संगवारी हो, त जैसे ही मंदिर खुलही ओकर बाद हमन दर्शन करे जाबो, त आप मन ला दिखाबो भी संगवारी हो। अभी मोर सब्सक्राइबर बढ़ गे हवय, मोर अउ मोर पति देव के, त हमर मन के खुशी देख के आप मन अंदाजा लगा ही सकत हो, काबर कि एक एक इतना मेहनत लगथे संगवारी हो, एक वीडियो ला मोनेटाइज कराए बर अउ सब्सक्राइबर बढ़ाए बर संगवारी हो। त यदि आप मन ला यदि हमर वीडियो अच्छा लगत होही संगवारी हो, तो प्लीज हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू और शेयर कर दू। इंटर कर डाले हन राम मंदिर मा, देख सकत हो मैं मोर पति देव। ए हरे संगवारी हो एग्जैक्ट एकर लोकेशन राजीव लोचन राम मंदिर। त संगवारी हो यहाँ पे तो मंदिर बंद रहिस हे, अभी अभी खुले हवय, त आप मन ला दिखावत हूँ मैं ह। त देख सकत हो संगवारी हो यहाँ पे कुछ कुछ बने हवय, ये चप्पल रखे के एरिया हरे संगवारी हो। ये दे से मंदिर हे। त देख सकत हो संगवारी हो, वहाँ पे शिवलिंग हे, शिव जी के। त मैं आप मन ला एती के नजारा दिखात हूँ संगवारी हो, एती भी आप मन दर्शन कर ला संगवारी हो। त संगवारी हो देख सकत हो भैया मन एती फोटो शूट करावत हे, हमर बाकी जो संगवारी हे मन ओती हवय, एदे सब बैठे हे। त संगवारी हो देख सकत हो देवर बाबू मन तो आके यहाँ पे बैठ गए, एदे हमार ननद संग, एदे भांचा हे। ए बेचारा देख ले, एकर कलर ला देख के हट गए, अलग हो गए तेकर साथी। त संगवारी हो, चलो आगे ले चलत हूँ मैं आप मन ला। जगत पाल जी के मंदिर हरे, मूरत बने हुए हे। यहाँ पे एदे कुछ होवत हे संगवारी हो, देख सकत हो, सुन लो आप। इंद्रियों को वश में कीजिए। एदे सुनैया मन के भीड़ लगे हे संगवारी हो। भोग के द्वारा नहीं, ये योग के द्वारा ही संभव है। भोग के द्वारा इंद्रिय प्रसन्न होते हैं। ए भाई अकेला हवय, दीदी ल छोड़ दे संगवारी हो। त भैया ओकर फोटो शूट करत हवय। अकेला काबर बैठे सालू भाई संग वो लड्डू संग? दोस्त मन हमारे दीदी दी बाहर गए। मजा आथे। मजा आथे? हाँ। त तैं काबर अपसेट हस? तोर कोनो संगवारी नहीं का वो? ले, ले भाई ले, ले वीडियो बनात हँव भाई, ले खुश हो जा। त संगवारी हो देख सकत हो, आप मन भी सुन सकत हो यहाँ पे एकदम शांतिपूर्ण माहौल हे संगवारी हो। हमर मोबाइल ला चलावत हे, देख सकत हो एकदम मंद मंद मुस्कावत हे, पता नहीं मोबाइल में काकर मैसेज आवत हे, मंद मंद मुस्कावत हे। त दीदी मन यहाँ पे फोटो शूट करवावत हे संगवारी हो। यहाँ पे भी एक मंदिर बने हुए हे, अंदर में जाके आप मन ला दर्शन करे बर मिल जाही। त संगवारी हो, आप मन आए हो कि नहीं राजिम के राम भगवान के मंदिर? त यहाँ यदि नहीं आए हो संगवारी हो, तो एक बार आके जरूर दर्शन करहू भगवान श्री राम के। और यहाँ पे बहुत ही अच्छा लक्ष्मण झूला भी बनाए गए संगवारी हो, जेमा थोड़ा आगे जाहू त एक गुफा टाइप के बने हवय, जेमा भगवान शिव जी के बहुत ही अच्छा शिवलिंग हे संगवारी हो। वहाँ पे जो वातावरण हे एकदम शांतिपूर्ण हे संगवारी हो, काबर कि वहाँ पे एक बड़े से पीपल के वृक्ष हवय, जेकर ऊपर में कुछ कुछ वृक्ष लगे हुए संगवारी हो, वहाँ पे शिवलिंग बने। संगवारी हो देख सकत हो मोर पति देव तो मंदिर से हमन दर्शन करे के बाद निकलत हवय। अब मैं भी एदे जावत हूँ संगवारी हो, तो हमर आज के ब्लॉग ह यहीं पे खत्म होथे संगवारी हो। तो मिलथन हमर नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो हमर ट्रिप के नेक्स्ट लोकेशन आप मन ला यदि देखना होही तो हमर चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दहू और नया नया वीडियो देखत रही।